सगरे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आपके मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। बिहार के हीरो सुशांत सिंह राजपूत मुंबई में फांसी लगा के कैलन आत्महत्या। एम एस धोनी फिल्म में धोनी के किराएदार निभौलन हल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, हम स्तब्ध ही कि युवा अभिनेता हमनी के बीच से चल गया। एने बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि फिल्मी जगत में बड़गर पहचान बनौलन हल सुशांत सिंह राजपूत। गुजरात के राजकोट, अहमदाबाद, पाटन कच्छ में रात के 8 बजे के आसपास आयल भूकंप। रिक्टर पैमाना पर भूकंप के तीव्रता 5.5 नापल गया। देश में कोरोना मरीज के संख्या 3,22,783 तक पहुंच गया। अबले अपन देश में कोरोना से 9,207 आदमी के जहां मौत हो लखे, वहीं 1,63,020 आदमी ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 6,475 तक पहुंच गया है। अगले यहाँ कोरोना से 36 आदमी के मौत हो लखे, तब 3,975 आदमी ठीक भी होलन है। अपन देश में कोरोना रिकवरी के रेट 50% से ऊपरे है। बिहार में समय पर हो विधानसभा चुनाव, मुख्य निर्वाचन आयुक्त कहलन चुनाव में मास्क और दस्ताना के होत व्यवस्था। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन, एक दिन ऐसन जरूर आवत जब पीओके के लोग कहतन ऊ भारत में शामिल होए चाहत। बिहार के उप मुख्यमंत्री सुशील कुमार मोदी कहलन कि बिहार में सबला बड़का जमींदार लालू परिवार है, जिनका अभी 141 गो भूखंड, 30 गो फ्लैट, 6 दर्जन से बेसी मकान है। रेलगाड़ी में लोग यात्रा करे से बच रहलन है। सभे ट्रेन में भेटा जा रहल है कंफर्म टिकट। लगातार कई दिन से बढ़ रहा है डीजल पेट्रोल के दाम। पिछलका 8 दिन में पेट्रोल 4 रुपया 52 पैसा और डीजल 4 रुपया 64 पैसा प्रति लीटर बढ़ गया। बिहार में आज आवत 9 गो श्रमिक स्पेशल ट्रेन, जकरा से 14,800 प्रवासी मजदूर के बिहार आवे के उम्मीद है। दुनिया में कोरोना मरीज के संख्या 79,03,288 तक पहुंच गई। अबले दुनिया भर में कोरोना से 4,32,953 आदमी के जहां मौत हो लखे, वहीं 40,60,848 आदमी कोरोना के मात भी दिलका है। रूस के राजधानी मास्को में कोरोना से इतना मौत होल कि कब्रिस्तान में जगह कम पड़ गया है। इटली के कोरोना फ्री गांव सिक्यू फोंडी में 1 पाउंड में भेटा रहा है घर। अमेरिका के एगो संक्रमित अस्पताल कोरोना के एगो मरीज के थमौलक 11 लाख डॉलर, माने 8.14 करोड़ रुपया के बिल। गया के ब्रह्म सरोवर के वाटर स्क्रीन पर देखल जाए गया जी के महता के नजारा। डोभी प्रखंड में डोभी मोड़ भी पलट गेलक एगो हिंदुस्तान पेट्रोलियम के गैस से भरल टैंकर। और अब कुछ खेल के समाचार। कोरोना के चलते ऑस्ट्रेलियाई रग्बी लीग स्थगित कर देवल गया। उन्हें कोरोना के चलते पेंचिंग में अभी कोई तरह के खेल शुरू न कल जाए। स्पेनिश फुटबॉल लीग ला लीगा में लियोनेल मेसी रिकॉर्ड गोल करके बार्सिलोना के दमदार जीत दिलौला। और जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन राज्य में मानसून आ चुकल है। अपन बिहार में 24 से 48 घंटा के बीच मानसून के बदरी आसमान में मडराए छिटफुट पानी हो रहा है, जकरा से लोग के गर्मी से निजात भेटाए है। और चली चली अपने सभी से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते हैं, बाहर में सोशल डिस्टेंसिंग के पालन जरूर से करते हैं। आओ चले चले एक बार फिर से भोले टंका खा के अपने सभी के राम राम।